ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह खाद्य तेल के दाम म होवत बढ़ोतरी ल रोके बर कच्चा पाम तेल, सोयाबीन अउ सूरजमुखी तेल म 2.5 प्रतिशत आधार शुल्क ल करिन समाप्त। प्रदेश भाजपा ह राज्य सरकार ले पेट्रोल अउ डीजल म वैट घटाए के करिन मांग। अउ प्रदेश म आज मनाए गिस भाई दूज के परब, गंवई गांव मन म मनाए जावत हे मातर के तिहार। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह बीते एक बछर ले खाद्य तेल के दाम म होवत बढ़ोतरी ल रोके बर कच्चा पाम ऑयल, सोयाबीन अउ सूरजमुखी तेल म 2.5 प्रतिशत आधार शुल्क ल समाप्त कर दे हवय। एखर तहत कच्चा पाम तेल म आधार शुल्क घटा के 7.5 प्रतिशत, कच्चा सोयाबीन अउ सूरजमुखी के तेल म 5 प्रतिशत करे जाही। उहें, आरबीडी पामोलिन तेल, रिफाइंड सोयाबीन अउ रिफाइंड सूरजमुखी के तेल म अभी चलत आधारभूत शुल्क 32.5 प्रतिशत ले घटा के 17.5 प्रतिशत हो गे हे। कटौती ले पहिली कच्चा खाद्य तेल के जम्मो किसम म कृषि अवसंरचना उपकर 20 प्रतिशत रिहिस। उहें, कटौती के बाद कच्चा पाम तेल म 8.25 प्रतिशत, कच्चा सोयाबीन अउ सूरजमुखी तेल म 5.5 प्रतिशत के शुल्क प्रभावी होही। एती छत्तीसगढ़ म भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह राज्य सरकार ले पेट्रोल अउ डीजल म वैट घटाए के मांग करिन हे। ओमन किहिन कि राज्य सरकार वैट घटा के लोगन मन ल राहत पहुंचावय। इही बीच, दुरूग जिला म भारतीय जनता युवा मोर्चा के आह्वान म कार्यकर्ता मन ह पेट्रोल पंप मन के सामने प्रदर्शन करिन अउ राज्य सरकार ले पेट्रोल डीजल म वैट के दर ल कम करे के मांग करिन। देश म अब तक 107 करोड़ 95 लाख ले जादा कोविड टीका लगाए गे हे। एमा ले 74 करोड़ ले जादा टीका पहली डोज के रूप म अउ 33 करोड़ 93 लाख दूसरइया डोज के रूप म लगाए गे हे। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव खातिर अब तक 2 करोड़ 36 लाख 39 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। एमा 1 करोड़ 61 लाख 24 हजार लोगन मन ल पहिला टीका अउ 75 लाख 14 हजार ले जादा लोगन मन ल कोविड के दूनों टीका लगाए जा चुके हे। जांजगीर चांपा जिला के जैजेपुर क्षेत्र के विधायक केशव चंद्रा ह राज्य सरकार के धान खरीदी के फैसला म एक माह देरी होए म सवाल उठावत किहिन कि ए बेरा धान के कटाई अउ मिंजाई दूनों होवत हे। एकर बाद एक महीना तक किसान मन ल अपन घर म धान राखे म बड़ परेशानी के सामना करना पड़ही। ओमन किहिन कि सरकार के पास बारदाना के घलो कमी हवय। ओमन धान खरीदी ल इहीच महीना ले शुरू करे के अपन मांग करिन। देवारी तिहार के पांचवा अउ आखिरी दिन आज राजधानी रईपुर के संगे संग प्रदेश म भाईदूज के परब बड़ उछाह के संग मनाए जावत हे। भाईदूज के मउका म बहिनी मन ह भाई के माथा म टीका लगा के उंखर उज्जवल भविष्य के कामना करिन। कार्तिक मास के शुक्ल पक्ष के द्वितीया के मनाए जाने वाला ए परब ल यम द्वितीया घलो कहे जाथे। इही बीच, भाईदूज के मउका म मुख्यमंत्री के भिलाई 3 स्थित उंखर घर म उंखर बहिनी विजयलक्ष्मी वर्मा अउ संगीता वर्मा मन ह मुख्यमंत्री ल टीका लगा के उंखर स्वस्थ अउ खुशहाल जीवन के मंगल कामना करिन। एती प्रदेश के कतकोन जिला मन म आज मातर के तिहार घलो खुशी के संग मनाए जावत हे। ए मउका म आने-आने जगह म अखाड़ा मन म विशेष करतब दिखाए गिस। उहें, गांव गतौरी मन म देवी देवता के पूजा पाठ करके सुख समृद्धि के कामना करे गिस। जानबा के मुताबिक, आज के दिन यादव समाज के लोगन मन ह बड़का मैदान म गाय गरू के झुंड मन के बीच विशेष प्रकार के करतब दिखाथे अउ संझा मढ़ाई के आयोजन करथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले राखे गे प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म हमर श्रोता मन ह बड़ उत्साह के संग भाग लेवत हे। काली ये प्रश्नोत्तरी के 12वां अंक म छत्तीसगढ़ी बुलेटिन म प्रश्न रिहिस, छत्तीसगढ़ के राज्य गीत के रचयिता कौन हरय? एकर सही जवाब हे डॉक्टर नरेंद्र देव वर्मा। सवाल के जवाब म बड़ संख्या म श्रोता मन ह अपन जवाब भेजिन हे। फेर सबले पहिली जवाब भेजइया विजेता हवय मुंगेली जिला के ग्राम पीपरपारा पालचुआ निवासी उत्तरा कुमार दिवाकर। आकाशवाणी परिवार डहार ले हमन श्री दिवाकर ला अब्बड़ अकन बधाई अउ शुभकामना देवत हन। श्री दिवाकर ह आकाशवाणी समाचार के नियमित श्रोता हरय। जम्मो श्रोता संगवारी मन ला उत्तरा दिवाकर के तरफ ले जय जोहार, नमस्कार। मैं रेडियो सन 1991-92 ले सुने के शुरू करे रहेंव, तब ले लेके आज तक रेडियो से जुड़े हंव। जब ले मोबाइल ऐप म रेडियो चलत हे, तब ले फिर से नवा जोश, नवा उमंग ले रोज रेडियो सुनथंव। रेडियो सुन सुन के सामान्य ज्ञान संग्रह करके आज गुरुजी बन गे हंव। दंतेवाड़ा जिला म सुरक्षा बल मन ह एक झिन 5 लाख रुपया के इनामी माओवादी ला मारे म सफलता हासिल करे हे। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बताइन कि गुमलनार रेंगनार इलाका म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के जवान मन ह सर्चिंग म निकले रिहीन। इही दौरान घात लगा के बइठे माओवादी मन ह उंखर ऊपर फायरिंग शुरू कर दीन। सुरक्षा बल के जवाबी फायरिंग म एक झिन इनामी माओवादी मारे गीस, जेखर शव ला पुलिस ह बरामद कर ले हे। एती जशपुर जिला पुलिस ह बछर 2014 म जेल के फरार माओवादी सदस्य ला दिल्ली ले गिरफ्तार करीन हे। सुनइया मन ला बता दन कि ए बेरा आजादी के अमृत महोत्सव मनाए जावत हे। एकर तहत आजादी के आंदोलन अउ उंखर जाने माने नेता मन के संगे संग गुमनाम नायक मन के बारे म घलो लोगन मन ला जानकारी दे जावत हे। इही कड़ी म आजादी के आंदोलन के दौरान महात्मा गांधी डहार ले करे गे छत्तीसगढ़ के दौरा के बारे म अउ जादा जानकारी हासिल करे बर आकाशवाणी समाचार ह प्रदेश के जाने माने राजनीतिक अउ सामाजिक विश्लेषक अउ वरिष्ठ पत्रकार शशांक शर्मा ले बात करीन। ए गोठबात के प्रसारण समसामयिक विषय म आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में के तहत काली 7 नवंबर इतवार के बिहनिया 9:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। आवव अब सुनथन मौसम के हाल। प्रदेश म अवइया दिन म न्यूनतम तापमान म 2 ले 3 डिग्री सेल्सियस गिरावट आय के संभावना हवय, जेखर ले ठंड बाढ़े के आसार दिखत हे। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, ए बेरा बंगाल के खाड़ी ले नमी आय के सेती दक्षिण छत्तीसगढ़ म आंशिक रूप ले बादल छाय हे, जेखर ले हवा के दिशा बदले के कारण मौसम म बदलाव होय के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। कोरबा जिला के पुलिस अधीक्षक भोजराम पटेल ह हर मंगलवार के मंझनिया 11 बजे पुलिस अधीक्षक कार्यालय म जनदर्शन लगाही, जेमा लोगन मन के समस्या के करे जाही निराकरण। प्रथम ईस्ट जोन रोल बॉल राष्ट्रीय चैंपियनशिप के आयोजन 13 अउ 14 नवंबर के भिलाई म करे जाही। ए स्पर्धा म सात ठिन राज्य मन के पुरुष अउ महिला मन के टीम मन ह लिही भाग। अउ कोंडागांव पुलिस ह बस्तर फाइटर भर्ती के तहत नौकरी लगाए के झांसा देके ठगी करइया तीन झिन लोगन मन ला फरसगांव ले गिरफ्तार करीन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह खाद्य तेल के दाम म होवत बढ़ोतरी ला रोके बर कच्चा पाम तेल, सोयाबीन अउ सूरजमुखी तेल म 2.5 प्रतिशत आधार शुल्क ला करीन समाप्त। प्रदेश भाजपा ह राज्य सरकार ले पेट्रोल अउ डीजल म वैट घटाए के करीन मांग। अउ प्रदेश म आज मनाए गीस भाई दूज के परब। गंवई गांव मन म मनाए जावत हे मातर के तिहार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।